प्रणाम करत हंव। हाँ, बैठत हंव। ओ मम्मी कहिस कि ना, जाके मिल के आ जा करके अपन सास करा। हाँ, मैं कहे रहेंव कि मैं शादी करे के पहिली ना अपन सास के थोड़कन इंटरव्यू करिहंव, अइसे करके। मम्मी कहिस कि नहीं, ओमन हाँ कहि दिन हे, त जा तैं अपन सास के ना इंटरव्यू लेके आ जा, त वही आए हंव मैं। त मैं कहत रहेंव कि काय होही तुम्हर उमर अभी? अच्छा, 47 साल। हाँ। अउ तुम्हर एजुकेशन का हे? ग्रेजुएशन। ओ, बढ़िया, बढ़िया। त नौकरी वगैरह नहीं करे तू? हाँ, मतलब, अच्छा, घरेच म रहा। हाँ, अइसे कुछ जबरदस्ती रहिसे का कि मतलब नौकरी नहीं करना हे का? नहीं, महूँ आहंव, मतलब, यही घर म मैं तो नौकरी करिहंव, हाँ, त हाँ, महूँ ला मतलब नहीं करे दिही त, वइसे टाइप के मैं पूछत हंव तुम्हर करा, है ना? हाँ, मतलब अपन मन के नहीं करा। हाँ, हाँ। अच्छा, बढ़िया, बढ़िया। त तू घर म रहे हा, मतलब दिन भर, त लइका मन बढ़िया खाना वाना बना लेत होही आपके, हैं? टूरा मन सब बढ़िया खाना बना लेथे। अच्छा, बढ़िया हे, बढ़िया। नहीं हे जो आजकल सिखाना भी चाहिए। हाँ, टूरी टूरा सब एकेच हे आजकल, नहीं? हाँ, वही कहत रहेंव। नहीं, तू मोर नाव लेवा ना, बेटा बेटा कहत हा, मोर नाव लेवा, दिव्या बोला तू। हाँ, अभी कौन सा मोर बिहाव होगे, मैं तो अभी इंटरव्यू बर आए हंव तुहर। हाँ, तू पास होहा त फिर बिहाव करिहंव मैं। त एक घांव तू चल के देखाहा काय, हैं, अइसे? अरे, मैं एकर बर कहत रहेंव, चल के देखा देता ना, त तुहर देख लेते, घुटना उटना सब बढ़िया हे कि नहीं, हाँ? काबर कि कल के बिहाव होके, हाँ, अउ मैं तो जॉब म जाहंव, त मोर लइका वइका मन ला, मतलब, संभाले सकिहा कि नहीं? एक घांव रेंग के देखा देता मोला, हाँ? ठीक तो चलत हे, बढ़िया चलत हे, हाँ, मतलब, घुटना उटना तुहर ओके हे एकदम, हाँ? हाँ, ठीक हे, ठीक। नहीं, बैठ जाओ, बैठ जाओ आप। आंटी, एक बात अउ पूछना हे मोला। वो रायपुर वाला मकान हे, वो काकर नाव हे? मैं एकर बर पूछत हंव कि ना, मैं एकर से पता कर सकिहंव कि औरत मन के का स्थिति हे, का स्टेटस हे तुहर घर म। हाँ, कल महूँ आहंव, त भाई मोला अपन स्थिति पता होना चाहिए ना कि मोर ऊपर विश्वास हे कि नहीं हे, धन संपत्ति सब मोर नाव म करे सकही कि नहीं करे सकही तुहर बेटा, ये सब पता करना हे। अच्छा, तुहरे नाव हे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, त तो बढ़िया हे, सब बढ़िया हे। हाँ, होना चाहिए भाई, विश्वास नहीं त काय मतलब के, शादी के मतलब नहीं, कुछ मतलबे नहीं। लावा देवा, बढ़िया बने हे चाय। कोन बनाइस हे? अच्छा, तुहर बेटा बनाइस हे। अतके चीनी पीथंव, एकर ले ज्यादा चीनी नहीं पियंव। बढ़िया बनाइस हे, अच्छा करे हा, सिखाए हा सब चीज ला तो। हाँ, बहुत बढ़िया हे, बहुत बढ़िया। अच्छा, एक बात अउ बताओ, तुहर दू ठन बेटा हे, बड़े बेटा अउ छोटे बेटा। बड़े बेटा के संग म मोर बिहाव होने वाला हे अउ छोटे बेटा हे तुहर, त घर ला कोन संभालथे? अच्छा, दोनों झन संभालथे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सब तो बढ़िया लगिस आंटी मोला। हाँ, कुछु चीज म मतलब परेशानी नहीं लगत हे, त मोला तो अइसे लगत हे मैं अब तुहला मतलब सास बोलेच दंव अइसे टाइप के। हाँ, त ठीक हे, मैं अब तुहला ना मम्मी जी कहि देथंव। हाँ, अब तो अउ कुछु टेंशन के बात नहीं रहिगे। तुहर बेटा खाना बना लेथे, बने घर भी तुहर नाव म हे, त कल के मोरो नाव म कर दिही एमन, नहीं त सब बढ़िया हे। नौकरी करबेच करिहंव मैं, नहीं त सब बढ़िया हे। हाँ, अच्छा, एक बात बताओ, प्राइवेट नौकरी हे कि सरकारी? अच्छा, सरकारी नौकरी हे। तभे मोर मम्मी पसंद करिस तुहर बेटा ला। हाँ। नहीं आंटी, महूँ ला आप पसंद आ गया, एकदम सास के रूप म ना आप परफेक्ट हे, परफेक्ट हे। ठीक हे, लेवा। त मैं जात हंव अउ मैं मम्मी ले बोल देहंव, मोला सास पसंद आ गे करके, है ना? चला, ठीक हे, प्रणाम कहत हंव।